जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नितिन दुबे आप मन ला प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। त संगवारी मन, मैं नितिन दुबे, नितिन दुबे स्टार नाइट लेके आवत हूँ आपके गांव तौशीर मा शरद पूर्णिमा फेस्टिवल मा। अउ मोर संग मा हे छत्तीसगढ़ के जाने माने डांसिंग सुपरस्टार शशिकांत मानिकपुरी जी। जय जोहार संगवारी हो। त हमन आप मन के गांव आवत हन तौसीर, तो ज्यादा से ज्यादा संख्या में आवव अउ आप मन हमर प्रोग्राम ला जरूर देखव। अउ हमर संग में हे गुलमोहर फेम प्रकाश मानिकपुरी जी। जय जोहार संगवारी हो। त आज हमर प्रोग्राम हे नितिन दुबे भैया के साथ में स्टार नाइट प्रोग्राम तौसीर में 20 तारीख के। त आप मन जल्दी से जल्दी, जतना से जतना ज्यादा जनसंख्या में आ सकत हो, आवव, हमर प्रोग्राम ला सफल बनावव। धन्यवाद। तो संगवारी मन, एकर साथ में बहुत ही सुपरस्टार गायिका, हमर छत्तीसगढ़ के जाने माने गायिका शर्मिला विश्वास जी हैं, वो भी आप मन ला कुछ कहना चाहत हैं। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के शर्मिला विश्वास और आप मन मोला सुन डरे हावव चांदनी 2 और गुलमोहर जैसे सुपरहिट गानों मा। त संगवारी हो, हमन आवत हन आप मन के शहर तौसीर मा, जहाँ पे होवत हे नितिन दुबे स्टार नाइट। त आप मन ज्यादा से ज्यादा संख्या में आए बर झन भुलाहू। जय जोहार। त लेवो संगवारी मन, मैं अपन पूरा टीम के संग मा आपके गांव तौशीर मा आवत हूँ, तो इंतजार रही आपके हमर मुलाकात के। तो आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। जय जोहार।